उतलंघा न्यूज देखइया जम्मो दर्शक संगवारी मन ला ये उतलंघा के जय जोहार। तो देखबो घटना दुर्घटना ला जोन सरोकार करथे आप सब्बो झन ला। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह आज राजधानी रायपुर के इंदिरा गांधी कृषि विश्वविद्यालय स्थित कृषि मंडपम में छत्तीसगढ़ कंवर समाज युवा प्रभाग महानगर इकाई डहार ले आयोजित भादो एकादशी व्रत कर्मा तिहार के कार्यक्रम में शामिल होइन। ए मौका म मुख्यमंत्री ह किहिन कि हमर आदिवासी संस्कृति हमर पूर्वज मन के निशानी हे अउ गौरव हे। प्रगति के संगे संग आदिवासी संस्कृति के संरक्षण भी जरूरी हे। ए मौका म मुख्यमंत्री ह पारंपरिक विधि विधान से कर्मा तिहार के पूजा घलो करिन। कार्यक्रम ला संबोधित करत मुख्यमंत्री ह किहिन कि बहुत खुशी के बात हे कि कंवर समाज के युवा मन राजधानी में कर्मा तिहार के आयोजन करे हें। एखर मतलब हे कि आज के युवा मन ला अपन परंपरा ला बचाए के इच्छा अउ संकल्प काफी मजबूत हे। ए मौका में मुख्यमंत्री ह खुद भी मांदर के थाप ला लेकर के कर्मा तिहार के नृत्य में शामिल होइन। उनकर कहना रहिसे कि राज्य सरकार ह आदिवासी मन के विकास बर, तरक्की बर हर तरह से अलग-अलग किस्म के योजना के संचालन करत हे। आदिवासी समुदाय के युवक युवती मन ला ये जम्मो योजना के पूरा फायदा उठा करके अपन तरक्की ला निश्चित करना चाही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह प्रदेशवासी मन ला, विशेष रूप से मलयाली समुदाय के लोगन मन ला ओणम तिहार के बधाई अउ शुभकामना दीन हे। ए मौका म मुख्यमंत्री ह सभी नागरिक मन के सुख समृद्धि अउ खुशहाली के कामना करिन। अपन संदेश म मुख्यमंत्री ह किहिन कि ओणम के मौका में प्रदेश में भी मलयाली समुदाय के लोगन मन अपन तिहार ला पारंपरिक उत्साह के साथ में मनावत हें, काबर कि छत्तीसगढ़ में मलयाली समुदाय के लोगन मन काफी अच्छा और बड़े संख्या में रहत हें। ओणम वास्तव में एक अच्छा फसल के खुशहाली के त्योहार हे। तमिलनाडु, केरल जैसे दक्षिण के राज्य में ओणम तिहार के विशेष महत्व होथे। मुख्यमंत्री ह प्रार्थना करिन कि ओणम तिहार से समाज में हर तरफ खुशहाली अउ समृद्धि देखे बर मिलही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। कांग्रेस के प्रदेश प्रभारी सचिन पायलट ह आज रायपुर में किहिन कि प्रदेश कांग्रेस के जिला और ब्लॉक इकाई के पदाधिकारी मन में नवा और ऊर्जावान कार्यकर्ता मन ला फिर से जिम्मेदारी दे के प्रयास करे जाही। ये संबंध में नेता प्रतिपक्ष प्रदेश कांग्रेस अध्यक्ष से भी चर्चा हो चुके हे। सचिन पायलट ह भाजपा के सदस्यता अभियान के बारे में सवाल पूछे के बेरा में किहिन कि भाजपा 400 पार के नारा देत रहिस हे, लेकिन 240 में ही सिमट गिस। आज मिस कॉल करके लोगन मन ला सदस्य बनाए के स्थिति हे। एखर से ही भाजपा के कमजोर स्थिति ला समझे जा सकत हे। ये सब धोखेबाजी है, ये सब प्रचार करने के, लोगों का ध्यान भटका रहे हैं। दुनिया की सबसे बड़ी पार्टी है, इतने मिस्ड कॉल कर रहे हैं, मतलब वो उस लोगों को भ्रमित करने में लगे हुए हैं। जो 400 पार का नारा दिया था, वही इस बार मिस्ड कॉल देके मेंबर बना रहे हैं। क्या हुआ उत्तर प्रदेश में, क्या हुआ राजस्थान में, क्या हुआ हरियाणा में? तो ये तो परिणाम लोकसभा के हैं, ये आईना दिखाया जनता को, जनता ने दिखाया भाजपा को कि इस प्रकार के जुमलेबाजी, नारेबाजी और लोगों को भ्रमित करने का जो काम है, उसे समाप्त करना पड़ेगा। और हर राज्य सरकार, चाहे वो राजस्थान की हो, चाहे मध्य प्रदेश हो, छत्तीसगढ़ की हो, तीनों राज्यों के अंदर मुख्यमंत्रियों के पास कोई ताकत नहीं है। सारे निर्णय और सारे डिसीजन दिल्ली से हो रहे हैं, लिख के आदेश आ जाते हैं, उनको पालना करनी पड़ती है। और ये बड़ी विडंबना है कि सरकार चुनने के बावजूद जनता को आज महरूम रहना पड़ा है। केंद्र का बजट आया, बिहार और आंध्र प्रदेश के राजनीतिक दबाव में लाखों करोड़ रुपए उन राज्यों को दिए, अच्छी बात है, लेकिन छत्तीसगढ़ ने क्या गुनाह किया था? यहाँ के लोगों ने भरपूर सांसद चुनकर भेजे थे, लेकिन आम बजट में इस राज्य को कुछ नहीं मिला, राजस्थान को कुछ नहीं मिला। तो ये राजनीतिक भेदभाव जो हो रहा है, ये पॉलिटिकल दबाव जो है दिल्ली में, उसकी वजह से हो रहा है। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। बलरामपुर जिला के देवसरा कला ग्राम पंचायत में उचित मूल्य के दुकान में गड़बड़ी थमे के नाम नइ लेवत हे। यहाँ पहले भी कतको घांव राशन कार्ड रखने वाला हितग्राही मन सेल्समैन के खिलाफ शिकायत कर चुके हैं कि वो ह अनाज रहे के बाद भी ओमन ला अनाज नइ दे। कभी चावल मिलथे तो गेहूं नइ मिले, कभी शक्कर मिलथे तो चावल नइ मिले। ए महीना में भी करीब 150 से ज्यादा लोगन मन ऐसे हैं, जेमन ला अभी तक के राशन नइ दे गे हे। जब दुकान के ओमन मन जानकारी दे बर चक्कर काटथे, तो पीडीएस दुकान के संचालक ह ताला लगा के वहां से फरार हो जाथे। ये बारे में खाद्य निरीक्षक से भी शिकायत करे जा चुके हे। आज जब मौका पड़े के बाद खाद्य निरीक्षक छबिला पैकरा ह दुकान में जाके निरीक्षण करिस, तो पाइस कि वहां कतकोन अनाज के स्टॉक पर्याप्त मात्रा में नहीं हे और वो अनाज कहीं और भी बेचे जात हे। ये संबंध में फूड इंस्पेक्टर छबिला पैकरा ह बताइन कि दुकानदार के खिलाफ काफी शिकायत मिले हे। ये मामला में राशन कार्ड रखने वाला हितग्राही मन से भी पूछताछ करे जात हे। एखर बाद उचित कार्रवाई होही। आज यहाँ का चावल बहुत दिन से घपला करते आ रहे हैं, इस कारण सब लोग जमा हुए हैं। इन लोग एक बार तो हम लोग पहले से 10-10 किलो सबको कर, जैसे कि मतलब उद्धार हो जाएंगे कह के मतलब छोड़ दिए, फिर भी इन लोगों का वही रवैया है। आज कोई एक झन को कहते हैं कि चावल नहीं है, कि किसी किसी का 2 महीना, 3 महीना तक तो चावल नहीं दिया गया है। और अभी भी वो हम लोग कल पूछे तो बोले कि इस महीना का चावल ही नहीं गिरा है। और मोके समस्या हे कि मोके चाउर नहीं देत हे, ओकरे मोर समस्या हे के भाई, मोर तो एकला लोग हन, का गरू चराए जान, छेरी चराए जान, भाई टाइम से मैं कहाँ आवे सकबू? जांच के दौरान ऐसे हम भौतिक रूप से अंदर जा कर के देखे, जिसमें खाद्यान्न उसके पास जो भौतिक रूप से पाया गया है वो 8 क्विंटल है चावल, और जो चना है वो 10 क्विंटल है, और 9 क्विंटल उसके पास नमक पाया गया है। शक्कर अभी इसके पास है नहीं, लेकिन जो सितंबर का जो आवंटन जो हम लोग भिजवाए थे, जो इसके पास चावल गिरा है वो 52 क्विंटल चावल गिरा हुआ है, और नमक 1.36 क्विंटल ऐसा गिरा हुआ है। चना अभी उसका गोदाम से ही अभी do cut करके नहीं आया हुआ है। लेकिन ये बांटा केवल पाँच राशन कार्ड है, जो ऑनलाइन दिखा रहा है कि वो पाँच राशन कार्ड को चावल दिया है, जिसमें 115 किलो चावल दिया है, चना 8 किलो दिया है और नमक 8 किलो और शक्कर 4 किलो दिया है। उसके बाद जो बाकी सितंबर माह का चावल था, 115 किलो और 52 क्विंटल, इसको माइनस करके जो डिफरेंस है वो चावल नहीं है, यहाँ पे नहीं पाया गया है अभी। फिलहाल ये मामला में जिला प्रशासन से भी शिकायत हो चुके हे। यदि ये गड़बड़ी आगे भी जारी रही तो जिला प्रशासन डहार ले दुकान के लाइसेंस भी रद्द करे के कार्रवाई हो सकत हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। मुख्यमंत्री विष्णुदेव साय के नेतृत्व में प्रदेश के मजदूर मन के हित में अनेक कल्याणकारी योजना संचालित करे जात हे, जेकर लाभ सीधा मजदूर और उनकर परिवार के सदस्य मन ला भी मिलत हे। इही कड़ी में उद्योग मंत्री लखनलाल देवांगन ह आज बताइन कि मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह अवइया 17 सितंबर के विश्वकर्मा जयंती के मौका में श्रमिक सम्मेलन में शामिल होही, जेमे 57,000 से ज्यादा पंजीकृत मजदूर और उनकर परिवार के सदस्य मन ला लगभग 50 करोड़ रुपए के केंद्रीय सहायता राशि वितरण करे जाही। ये कार्यक्रम रायपुर के इंडोर स्टेडियम में आयोजित होही, जेकर बर अभी से तैयारी शुरू कर दे गे हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। पुलिस और सुरक्षा बल मन के साथ में नक्सली संगठन के कुछ कमांडर और कार्यकर्ता मन के सुकमा जिला के चिंतागुफा इलाका के अंतर्गत तुमालपाड़ के जंगल में मुठभेड़ के समाचार मिले हे। 13 सितंबर के रात के होए ए मुठभेड़ में कोंटा एरिया कमेटी और पीएलजीए बटालियन के सदस्य मन शामिल रहिन, अइसे पुलिस के खुफिया जानकारी के अनुसार ओमन ला पता चले रहिस हे। ये जानकारी मिले के बाद पुलिस और केंद्रीय सुरक्षा बल के जवान मन ला तत्काल जंगल के तरफ रवाना करे गिस। एमन मन घेराबंदी करके नक्सली मन ला पकड़े के प्रयास करिन, लेकिन वही बीच में 14 सितंबर के रात और शाम तक के तुमालपाड़ के जंगल में काफी देर तक के मुठभेड़ होइस हे। ये मुठभेड़ के बाद नक्सली मन वहां से भाग खड़े होइन। घटनास्थल से पुलिस ला एक नक्सली के शव, एक हथियार, बंदूक, वायरलेस सेट और भारी मात्रा में नक्सल साहित्य और दूसर सामग्री मिले हे। पुलिस अधीक्षक के कहना है कि वरिष्ठ अधिकारी मन के निर्देश में लगातार नक्सल उन्मूलन अभियान चलाए जात हे। यही कड़ी में सुकमा थाना क्षेत्र के अंतर्गत चिंतागुफा, छोटे केलवाल, बड़े केलवाल, सिंघन मड़गू, तुमालपाड़ और आसपास के एरिया में अभी भी नक्सल विरोधी अभियान चलत हे। संगे संग तलाशी अभियान ला भी तेज करे के निर्देश जारी करे गे हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह प्रदेश के सभी इंजीनियर मन ला आज अभियंता दिवस के मौका में बधाई और शुभकामना दीन हे। अपन संदेश म मुख्यमंत्री ह किहिन कि भारत के महान इंजीनियर भारत रत्न मोक्षगुंडम विश्वेश्वरैया के सम्मान में 15 सितंबर ला अभियंता दिवस के रूप में हर साल मनाए जाथे। विश्वेश्वरैया ह अपन असाधारण प्रतिभा से भारत के संगे संग पूरा दुनिया ला चमत्कृत कर दे रहिन। खासतौर से भारत में बड़े बांध और यांत्रिक निर्माण कार्य में विश्वेश्वरैया के विशेष योगदान के सेती आज भी उनला याद करे जाथे। मुख्यमंत्री ह किहिन कि इंजीनियरिंग के क्षेत्र में असाधारण कार्य के सेती मैसूर में जो कृष्णा राज सागर बांध हे, वो भी विश्वेश्वरैया के प्रतिभा के एक मिसाल के रूप में आज भी हमर बीच में मौजूद हे। ये बांध के बने से सिंचाई क्षमता में विस्तार और अनेक उद्योग विकसित होइस, जेकर से कर्नाटक के विकास के रास्ता तय होइस हे। मुख्यमंत्री ह किहिन कि कोई भी राष्ट्र और राज्य के निर्माण में इंजीनियर मन के भूमिका सबसे बड़े होथे। यही पाय के विश्वेश्वरैया के योगदान ला आज भी सुमिरन करे जाथे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। तो ये रिहिस हमर आज के प्रमुख सोर संदेशा। काली फिर नवा नवा संदेशा लेके मिलबो, तब तक हमर टीम ला दो बिदागरी। जय जोहार। उतलंघा न्यूज, the fusion talk, समाचार ला सगा बना ले। यूट्यूब न्यूज चैनल, अब सब्बो के आही बारी, मोबाइल म खुसर गे चिंगारी। उतलंघा के the morning Tide, सुकवा पहाती, आज के राशिफल, योग ध्यान के संगे संग सुग्घर बिहनिया के नवा रंग। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। जिहां समस्या हे, उहां हे निदान, दुनिया हे अनजान, तेखर सेती रहिथे परेशान। उतलंघा के उधेड़ बुन, उधेड़ दिही समस्या के जड़ ला जड़ से। उतलंघा न्यूज के रंधनी, the काउमेंट, खाऊ खजाना, रंग रंग के स्वाद बर मन लपलपाए, बता आज का का खाए जाए। बहुत तेजी से जन जन से जुड़ैया उतलंघा न्यूज के एक निर्भीक प्रस्तुति मेडली, खदर मसर, दू टूक बात करके धुर्रा उड़ा दिही, संसो टेंशन ला ठिकाना लगा दिही। उतलंघा न्यूज के the prologue कोट का बाबू काम बोलता है, मिलो ओखर से जेन जीना सिखा दे, नवा रद्दा दिखा दे, हमर मिलना आप मन बर प्रेरणा। वर्ल्ड वार माथी उतलंघा के खिबेड़ खाबड़ मा होही राजनीतिक घमासान, ले जाही सबके खबर। उतलंघा के सोशल मीडिया, ना ओला कहो ना एखर सुनाओ, हमर से जुड़ाओ अउ आगे बढ़ाओ।